चाचे राम राम। राम राम भाइयो, राम राम भाइयो। चाचा। हाँ। एक बार थोड़ी ही खुद की बात बता। खुद की? हाँ, जमींदारा निरा ए जमींदारा करया, अक इस भजनां ए म्ह उलझे रहे, अक थोड़ी ही ना। आल ओल भी करी? ना, आप बिल्कुल सही, बाल की खाल तारण का तो आपां नै बेरा है। हाँ। या बात तो ठीक है तू। जोहड़ पे बड़े बड़े जोहड़ां में ऊपर कठारे बैठ के पेट पर रेती गेरी जांदे वा ताती ताती जोहड़ में काढ काढ। हाँ। और फिर वो हरे हरे पाणी में लिट जांदे। पाल पूलां में आए जांदे। उल्टे फिर डाक मार। उल्टे फिर वो डाक मार दे जोहड़ां में। कच्छा पहर के? कच्छे कड़े थे म्हारे? कच्छे ओ वाले कुछ ज्यादा। अच्छा, अच्छा। म्हारे कड़े कच्छे थे? अच्छा। हाथ के सीम देंदी थी दादी। हाँ। ओ फंसा लेंदे, हाँ। चौसी का। हाँ। और जब भाई टेलर के जावांगे तो उड़े पीसे लागेंगे। हाँ। नहावै जब काढ दे। नहावै जब उसने काढ के एक जगह गेर दिया, पाछे फिर टोह ल्या, खू जा तो खू जा, फिर खू गया, ससुरा न्यू सूतड़ काढे चले जांदे गाम में, खू गया भाई। बालक तेरे बरगा मखौलिया, मन करे बिटोड़िया में बगाया उसने, फिर कड़े पावां हमने वो। न्यू थी। अच्छा, अच्छा। मेरा मतलब ये है चाचा। हाँ, आपका मतलब तो मैं घणा करड़ा गहरा जाण गया हूँ। आज भी आए है खेलणिये बालक दो ढाल के, एक तो भीतर बड़िया खेली जा है। हाँ। एक गाल में खेलेगा, एक गोरे खेलेगा। गोरे खेलेगा। तीन ढाल के हो गए ना? बिल्कुल, गोरे बिल्कुल। खेलणिया तो खोलिया भी ठावेगा। सारे काम करेगा वो तो। कुश्ती भी करेगा। अरे पहलवान पे सिंह ना बनो, हलबाज एक हलबाज करेगा, हाँ। कबड्डी कबड्डी दिखा देगा, किमे न किमे करेगा। करेगा। तो भाई ये सन 60 धोरे की बात बता दूं तने। सन 60 ने तो साल तक नहीं होगे। ये उड़े सी की बताऊंगा मैं तेरा आगे। हाँ। पहलवानां की बात चलाऊंगा इब। अच्छा, पहलवानां की। पहलवानां की। मेरी सोझी में पहलवान हुए ये छोटे छोटे, तो गामां में 10-10 20-20 छोरे होया करदे, आल करणिये। होया करदे। होया करदे ने। गाम घी दे दिंदा। गाम घी दे दिंदा रे भाई, एक आधा पहलवान छट जांदा एरिये में। जोकर अपनी, वो पहले तो 24 गामां ही चौबीसी थी अपना एरिया, जो you ground बनाने वाला है। हाँ। और भाई इसमें एक यू खरकड़िया मांडू था पहलवान, ये सब ते चौबीसी की आंगली टेक रही थी इस पर। अच्छा, अच्छा। आड़े सी गए रोहतक जिले में, आड़े सी गए एरिये है, मैं यू चोखा छोरा। कोई मेडल की दावेदारी थी? चढ़ गया था, मेडल माडल तो थोड़े थे पहला। अच्छा, हिंद केसरी। हिंद केसरी हो जांदा उसका, बस गाने गा देंदे, उड़े ही मेडल मिलता। हाँ। इतने के मैंने मेडल पैडल थे। वो गाम का पहलवान जीत जांदा, उड़े मेडल थे, 1-1 रुपया था जब। हाँ। 1 रुपया जो कर तू ही 100 रुपये, 500 रुपये खर्चे है, उड़े 1 रुपया था। हाँ, छोटी ही बात थी। छोटी ही बात थी, वो ही बतेरा था। हाँ। अब क्यों, जबकि मैं 60 सूट की बात बता रहा हूँ, जब कहूँ 4 रुपया सेर घी था। 4 रुपया का एक सेर? सेर घी। और भैंस का क्या आंदी? म्हैंस आया करती, को 60 की आएगी, को 100 की भी चली गई, 80 की आएगी, को और माड़ी हुई तो को 50 की भी आएगी, 40 की भी आएगी। अच्छा, अच्छा, न्यू थी। न्यू थी ये। तो भाई, मन्ने तो खैर नहीं देखे, मेरा जब जापा होया ना, जब ये 100 के साल धोरे गए, सन 43 धोरे गए, मेरा जन्म सन 43-44 का ही बने है। तो उड़े बताऊं है, रुपये का सेर घी। अच्छा। और वो रुपये के सेर बिनौले, ना रुपये के मण बिनौले। अच्छा, अच्छा, अच्छा। महाशा गए, एक धड़ी बिनौले गेरो, तुम धड़ी तो घणी हो जा। हाँ। एक धड़ी गेरो, जब भी 1 रुपये के बिनौले 8 दिन चाले, घी 8 सेर लिकड़िया। हाँ। अच्छी म्हैंस के चले सेर घी होया करता। सेर घी आली देखी मैंने। हाँ। तो रुपये एक के तो 8 मण बिनौले 8 दिन चाले। हाँ। और घी 8 सेर हो गया। हाँ। तो 8 का हो गया घी तो। हाँ। उस दिन तो बचत थी। बचत। और आज बचत कोन, देख के भाव रे 1000 का भाग ही हो गया, जब भी बचत कोन। हाँ। क्यों कोन है? हाँ। अगर ना तो चने चांदे, ना बिनौले चांदे। हाँ। चाट चांदे ना, पीसे उड़े सारे जा लेंगे। कुछ भी नहीं। कुछ भी नहीं। तो भाई, अच्छा घी दे दे, बड़म्बे ने खरकड़े ने, ये दोनों गाम कट्ठे होया करदे। बड़म्बा और खरकड़ा। खरकड़ा। महिम के पास। महिम के पास। तो अच्छा मांडू पाल दिया भाई। मांडू नाम था पहलवान का? पहलवान का नाम था मांडू। खरकड़े का। खरकड़े का। उस वक्त में एक चंदगी राम मास्टर हुआ करता सिरसा का। हाँ। उसका भाई गुजर गया था बड्डा, एक तो उसका लत्ता दे दिया और एक उसकी ब्याही बीर थी मास्टरनी। अच्छा। दो बीर थी, गृहस्थी भी था वो। हाँ। क्यों दो दो बीर हुए पाछे गृहस्थी तो हो ही गया। हाँ। अर भाई छोरे की इतनी लाम्बी नाड़। अच्छा। और उसका सिर ऊपर दिख्या था दंगल में, जब हमरा हमरा पिंडा रहे, ये अनपत घणा जोर था ना जाण का। अच्छा। अर भाई नहाण नूण जांदे, नहाण के हमने नहाण का के, धर्मात्मा लोग थे, हम तो कुश्तियां के मारे जा दे, के गाण्यां के मारे। गाणा अर कुश्ती। हाँ। कुश्ती गाण्यां के मारे जा दे हम तो भाई, कौन गावे है, कौन के करे है। तो हमने न्यू दंगल दिख्या था, हम न्यू कह देंदे, भाई पहलवान, हाँ, कुश्ती दिखाओगा? वो जी बेल बांध के घूमण लाग गया था, चंदगी मतलब केसरी आ लिया था, आड़े तो ठाडा हो लिया था, आड़े हरियाणा में कहता। अच्छा, बेल पां के बांध के? बेल पां के बांध के घूम्या था, जो सबसे बड़ा पहलवान हुंदा। हाँ। जो उस बेल के कोई पां ला दे तो समझ ले उसके गेल्यां घोलेगा। अच्छा, अच्छा। यू रूप जिया था भाई। ये बात में लाओ ना। आपां न्यू कहां कड़े बेल घुमावेगा। वा बेल वा थी। अच्छा। पां गेल दंगल में घुमाया करता उसने। अच्छा, अच्छा, अच्छा। वा बेल घुमानी थी भाई। अच्छा। तो वो चंदगी राम था, एक छालू था उसके गेल खरड़ का। छालू? छालू। खरड़ की तो हुई चाचा? खरड़ या हुई पंजाब की सरहद पाड़े, काली धमतान जरोदी पीपल छां, झाणा भाणा बेलर खां, या न्यू नरवाण ऊपर। अच्छा, नरवाण। पंजाब के लो जा लागी। हाँ। खरड़ गाम सै, बड्डा गाम सै। हाँ। छोरियां अकाली सै बहुत बड्डा पहले दिन का। अच्छा। अर भाई उस खरड़ ये का घुलने घालने में तो हमने वो देख्या तो घुलदा। हाँ। धरती पकड़ जाता था वो, न्यू कहे बोले, यूं लागे सब नाड़े बोले, 1 बीघा पानी दे दे, रेत की पाइप पकड़ के मेरा बेटा घुमा दे। अच्छा। 1 बीघा तो पानी का भर दे है, ऊँटनी पे भी ना भरया जा, 1 बीघा यूं ठोके मेरा बेटा। अच्छा। तो छालू हिसाब था, अच्छा था, झोटे के साथ गात मेरा बेटे का। भार्या। भार्या। और यो चंदगी? चंदगी हलवा। चंदगी हलवा। हाँ, यू तो 6.5 फुटा जवान। हाँ। 7 फुटा तो था नहीं। हाँ। 6.5 फुटा जवान था पूरा। हाँ। और भाई, मोटा नहीं होया। लंबी नाड़, मोटा कोनी होया। हाँ। इसका तो बहुत जोर का था। और भाई एक था जब गेल्यां ही उड़े, जब वो उस जमाने में उठदा छोरा, यू आपां के कहा करते, जे फिल्मां में भी आ दारा सिंह। हाँ, दारा सिंह। यू दारा सिंह भी था। अच्छा। यू दोनों कुश्ती लड़्या करता, मुक्का कुश्ती भी और भैया कुश्ती भी। अच्छा, अच्छा, दंगल कुश्ती भी, मुक्का कुश्ती। मुक्का कुश्ती भी। दो छोरे जांड लियाएंगे, वो आगे, एक का नाम उद्दे था, अर एक का नाम पालू की ऐसा था। दोनों भाई मुक्का कुश्ती लड़्या थे उस जमाने में, या मुक्का वाली। ओहो। ये मेरे वक्त की बता रहा हूँ तने। अच्छा। और भाई ये लेक ग्याला, और भाई जी मरगा सोरखी आला, इसे तो घणे थे, पहलवान अच्छे थे। हाँ। एक था भाई इनमें जो कुछ छालू सै, चंदगी सै, हाँ। मांडू सै, हाँ। उड़े का गामड़ी सै कैथल में। हाँ। जमाए में है कह ले लग दिए। हाँ। हरी सिंह दार बन नरवाणे का था भूर। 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 हाँ। भूर कहा करते ना, भूर पहलवान, भूर पहलवान। हाँ। यू जो बांगराला एरिया, यू केसोर, नारनौंद के खेतिया में यू था मेरे धोरे, या चाल थी। हाँ। और भाई वो रोहान गरौड़ा आली चाल हुआ पाछे ये जणू उरले भी आ जाए, ये पहलवान, चांद पहलवान हुआ करदा, जखाड़ पहलवान हुआ करदा, यू जारी गांव वाला होया करदा, जगदीश, बड़े बड़े पहलवान थे ये भी। और चंदगी राम सिरसा का? चंदगी राम सिरसा का। हांसी धोरे? हांसी धोरे। हाँ। और वह चंदगी राम का चेला होया फिर सतपाल पहलवान। अच्छा। सतपाल भी हिंद केसरी होया। अच्छा। कोई दिन अच्छा चाल्या। अच्छा, अच्छा। यू था सुनपत धोरे का। अच्छा। सतपाल। हाँ। चेला बण्या चंदगी का। अच्छा, सारे कुश्ती देखी चाचा? हाँ, इनकी कुश्ती देखण आले नाम बताऊं मैं। और वह फेर यू पहलवान हुआ सतपाल का चेला सुशील। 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 हाँ। वो बूढ़ा हो गया, छोड़ गया, फिर उसका यू हो गया, और फिर उससे ने बेटी चौथ ने छोरी ब्याह दी इसका सुशील के। हाँ, यो तो ताजा खबर है तो। ये ताजी खबर है, यो तुमने भी राय है। हाँ, पुरानी पा जा। पुरानी पा रहे हाँ। तो भाई, मैं घोड़ाई धर दी। बड़ा दंगल। गामां में बेरा पट जांदा, ढंढोरे को ये हो जांदे, उड़े खबर ते खबर अगले गाम में, अगले में, अगले में, अगले में, और सान ने एक चौकीदार होया करदा, वो लेके एक आधी जगह ढोल और एक आधी जगह वो लठोली लेके फलानी जगह तड़के मुहिम की कोश्ती सै, हिंद केसरी की। हिंद केसरी की, सुन लियो चौधरियो, पंडित जियो, लाला जियो। अच्छा। रुक्के मारया करदे। हाँ। तो वो सारे पता हो गया। कोश्ती में जाणू फिर तो दंगल तो भीड़ तो होएगी भाई। एरिया में सारे जब गोहे पिट गए। तो या कुश्ती देखी हमने मुहिम भाई, मांडू की अर चंदगी राम की। और जो सा जीते उसने हिंद केसरी बनना। हाँ, ना, आड़े हिंद केसरी नहीं बनदा। हाँ। आड़े तो ऊं जीत हार की कुश्ती थी, हिंद केसरी तो उड़ै आगे दिल्ली में कुश्ती होगी जाके, भाई ये लड़का आए हैं, इसने यो हरा दिया, इसने यो हरा दिया। अच्छा, अच्छा। वो करा करदे फिर जो ये इनाम देने वाले होंदे कंपनी, खेल कंपनी। तो वह इनाम दिया करदे, उड़ै यू हिंद केसरी बण्या, नहीं बण्या, न्यू घुलाई का भी जरूरत कोनी थी। चंदगी घुल के हिंद केसरी कोनी बण्या। अच्छा। चंदगी ने एक मेरे दिन गाड़ा था, वो हिंद केसरी हो रहा था। हाँ। और चंदगी गेर दिया उसने दूसरे पहलवान ने। हाँ। अरे हांगकांग का था, कड़े का था। हाँ, हांगकांग। हाँ। हांगकांग का गाड़ के करे था? अपने कुश्ती करना आया करदे दिल्ली में, आज भी आवे हैं और ये भी ना है। हाँ। वो के मिथ्या हुए हैं, वो तो चलेंगे काम। हाँ। तो इसमें जो यू मेरे दिन मुसलमान का बताऊं गाड़ा, यू था तो दुबई का था, कड़े का था, मेरे तो याद नहीं। वो गेर दिया उसने, चंदगी ने टड़क दे ही। तो उसकी गिनती भूल गए, फिर हिंद केसरी चंदगी बना दिया। अच्छा। न्यू थी। अच्छा, अच्छा, अच्छा। तो मान ले इब आड़ै आ जा अपने एरिए में। हाँ। हूँ तो ले अपनी माँ ने कौन डायण बता करे, फिर मैं तो ऐसा निर्भाग सूं, अपनी माँ ने भी डायण बता दूँ। भाई लड़न लाग रही माँ, मांडू, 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 भाई अपनी भी जाणू गुआंड गाम सै। हाँ, वो एक बात। तो भाई मैं वो चंदगी राम जब न्यू देखा कि मांडू ने गेरेगा। अच्छा, महिम की कुश्ती धर दी, कुश्ती होण लागी। मांडू की और चंदगी की। हाँ। कुश्ती होण लागी, कुश्ती में बड़े बड़े पहलवान आया करते, चुकरदे, सुर्खी आला भी आ रहा था, लेघ आला भी आ रहा था, घणे आ रहे थे। और वो ये जो म्हारे के छोटे पलूरे थे, ये भी जाया करते, चा था। भाई उड़े देखी कुश्ती, यू मांडू ने तो दम ए ना पाड़न दिया, मुर्गी ही बोच दी चंदगी ने। अच्छा। और भाई ये बड़म्बर बड़े तीन चार मन घी दे रे, बताऊं थे। आप देखण में हो? जमा दंगल के मां। हाँ। ये सन 60 की, 61, 59 की उड़े सी बात सै, जाऊं इसी ये यादगिरी भी आ दी जब तो। हाँ। तो भाई उड़े फिर तो सन 60 तो रही बात सै, बता दूं तने। इसका ऊपर वो मांडू नहीं उगण पाया, बेटी चौदह ने बुलंदिया ने खरकड़िया ने ऐसा चाला बना, गेल्या और भी लाग गए होंगे 24 के भी नहीं कमा। घणा बोदा काम कर दिया। उसका लठ बरसा दिए ऊपर। ओ तेरी। चंदगी राम पर। हिंद केसरी। हाँ। और उसके ऊपर लठ बरसावे, भाई कितनी भलाई थी वाह। हाँ, बहुत बुरी बात चाचा। हैं? बहुत बुरी। ओ वो ठाडा छोरा था, लठ लाठ उठ के ने, क्यों गात तो है, वो है पहलवाना का तो जानू कोई हनुमान खाड़े में तू आया है, कोई हरी खाड़े में तू आया है, तू गात ने तो है ये तो। हाँ। लाग गई लाठी लूठी, आंख में असर असर करया, भाज लिया वो। भाज के ने ले एक दो गेल तो है रे, लत्ते कपड़े तो उड़े काट दे, वो गेल आले ठारे होंगे। और वो नाई के उसमें खोखे के तले जा बड़्या। अक भाई, यू नाई गरीब सै, जिसके मैं बड़ेगा तो कदे तोड़ कर ही। बताओ दे चाचा, ट्रक में। हाँ, ट्रक में भी बताऊंगा। हाँ। तो नाई के खोखे के तले जा बड़्या, मरे बट्टिया ने खोखे तले मुझे पड़ पड़ खोद मारे, बेटी चोद को सिंगड़ांगी, को खोद लाठियांगी। हाँ। उड़े तो कोन्या पर पड़ी, लेकिन जरा नाई का था मर्दाना तेरे बरगा। हाँ। जो करीब न्यू औरां ने तो कह दी ही, काली मानिए ना, हाँ। गामा में। हाँ। तो नाई का था किते गराड़। हाँ। वो जा रहा था गराड़, जो कर तू अड़ जा, आला तेरी बाण होगा तो न्यू होगा ना, तो क्यों होगा? हाँ। वो नाई का बोला, वो गलत निकल गया, उरा ना जा। एक लो, वो जो नाई के खोखे का नहीं हुआ, तले की जगह थी ना, जो तोड़ो, हाँ। बारना हो है। हाँ। न्यू न्यू नाई का छोड़ के, अरे, अपने खोखे के न्यू आ गया। वो बोला, क्यों मारो भाई? भाग जाएगी, उरा ना जा। वो नाई भी अपना ही था, महिम का था, बरान का था, गरोड़ का था, कित का था, सारे अपने थे। जिंदगी भर का था। जिंदगी भर का था। हाँ। पर नाई के हिम्मत कर करो, खोखा मिला लिया। और वो लठोली लिए के हनुमान की थी, बारणे में खड़ा हो गया, ने बोला, "आ जाओ रे, कौन साहब है?" हाँ, हिम्मत दिखाई। हिम्मत दिखाई, वो चंदगी बचाया। हाँ। ने बोला, "वो कदे जिंदे रहे तो भी नाई रहा, कदे जिंदे रहे दे, बिला फेर मैंने ल्याए तने पुचकार दूं।" हाँ। वो दिन हो गया, चंदगी बोल्या, रै नाई के। हाँ। जमा ए एरिये में निराला ही सिट गया रै, तू क्यूकर की है भाई? हाँ। तेरा एहसान क्यूकर उतरेगा, तन्नै तो जान ए बचा दी। हाँ। न्यू बोला, भाई, वो लठ लाठा ही मार बे, देख बे, बेधड़क तेरा आदमी रहंदा नहीं, जमा धड़के में आ जाए, बोला हाथ हो जाए। और? वो बोला, भाई, मेरा ट्रक खड़्या है वो, इस मंडी गिर जा मैं। हाँ। वो फिर उल्टे हट गए लाठियां आले। हाँ। ओ बेटे, वो लाठियां आले तो उल्टे हट गए, ट्रक अपना आला तो भूल गया, वो बड़मी आला ट्रक में बैठ लिया। ओहो। भाज के बड़ गया उसमें। हाँ, कंडक्टर सीट पे। हाँ। हाँ। ओ ड्राइवर ने बेटी चोद ने चला दिया। हाँ। अक थ्या गया शिकार। हाँ। ओ लाठियां आला कानी ले गया उसने। हाँ। अक हाल नहीं, इसने जिंदा के छोड़ा है, म्हारा मांडू की बेइज्जती कर दी इसने। हाँ। उनका रग में तो वा एक दे झटका आया था, तेरे याद हो तो उस दिन आपां प्रदीप आले में बैठे थे, बातचीत कर रहे थे। हमारे था और रमेश बलेरा। हाँ, के बलेरा था, उन्हों को दादा, दादा, मका, बोला, खट्टर क्यों? हाँ। कई कुश्ती देखी उसकी, चंदगी राम की तो हमने ट्रक में के बनी? मेला, ट्रक में उस जब उनका लोवा लाग गया कि यो तो मरवा होगा, ट्रक तो दूसरा रह गया, दिखे था तो उसने। उस ड्राइवर के दोनों हाथ हटा स्टेरिंग पर तै, वो पाँ हटा के उन ब्रेकां पर तै, वो बंद कर दिया ट्रक। बंद कर उसका मारे का मुक्का छोरी चोद, बोला कड़े ले जा, शीशे के मारी लात, खिड़की तो कोई सी नहीं खोली उस हाथ हड़बड़ में। हाँ। अगले शीशे के मारी लात है। हाँ। उस शीशे का हो गया भड़ंगा और ऊपर न्यू खुचड़ी ही खड़ी हो गई शीशे छोरी चोद के। हाँ। उसकी कड़ में लाग गई, चालण मूधा हो गया, लिकड़ता गया, धुर किधर पाड़ दिया, सुरेश देख्या नहीं। लहू लुहान। लहू लुहान गट गया बेटी, धुर किधर चीर दिया छोरा। ओ तेरी बाण लगी। ये अपने आले नाश करने थे चाचा। घणे नाश करने थे। ओ बा उड़े तो भाज गए, जोशीला छोरा था, ये जन हिंद केसरी के छोटी चीज है भाई। भाज गए, वो अपना आला ट्रक में बड़्या जी, उसकी जान बची। फिर तो आप अपने गाम में चल दिए जणु में थे। हाँ। जब कौन से आप बैठा थे क्या में, जब तो पैदल हांडा थे। पैदल। भाज लो भाई, चालो ले लो, गाम ने बच गया चंदगी। या कई देखे उड़े नरवाणे में कुश्ती होगी भूर की और उसकी हरी सिंह छोरे की, गामड़ी आला ही बताऊं कैथलिए की। बहुत सजीला छोरा, रूह तो थी उसकी तेरे की ढाल बैठ माई। ना तो घणा लंबा और ना छोटा। बिचला है गात, फिर गात इसा देख ले घण कैसा। और भूर लंबा छोरा, ठाडा दिखे खाकड़ सा। हाँ। और भाई उड़ा एक भूर और एक ओ हरी सिंह। हरी सिंह। कैथलिया का दे, गामड़ी का था, कैथल आला। हरी सिंह कैथल आला। अरे भूर नरवानिया। भूर नरवानिया। अर भाई कलाच आला एक बलमंता होया करता, अर भाई उछालू खरड़िया, अर भाई सारे आ रहे थे। नरवाणे भाई रेल में बैठ के गए, कुश्ती है भाई, गोए होया करते। बड्डी कुश्ती है भाई भूर की, उसकी हरी सिंह की, कैथलिए की। ये नाम सुने पाछे तो जो करीब आपां दोनों चाचा भतीजा ही भाज लिया, हाँ, चाल रे उड़े चालांगे। हाँ। कदे उड़े खरखौदा गए, कदे सोनपत गए, कदे कित्ते गए। हाँ, हाँ, हाँ। आपां में लाग जा, हाँ। हाँ। तो भाज लिए वो हम रेल में बैठ के ने। पहुंच गई रेल तो नरवाणे जाए थी जानो। कुश्ती के बखत ताई या 10 आली गाड़ी चाल्या करदी, जब आधा कहा करदे इसने। इसमें चढ़ चढ़ जांदे रहे उड़े। 12-1 बजे ही पहुंचा दिए। पहुंचा दिए तो भाई उड़े कुश्ती तो फिर मड़ा हाथ दिन ढले ही हो जा, जणु घाम घूम ना रहे। जब हो आराम, 3:30 बजे ही लाग जांदी सीटी बाजन, ढोल बाजन लाग जांदे। हमने तो चाहे फिर रात भी तो जब सा मतलब गए तो देखांगे ना। वो है बनी। वो नरवाणी लठ ले रे कान समाने रे भाई उड़े हथो के, सीसर के, डूमरख्या के, घसो, झील, भाई बडनपुर, ये न्यून के गांव, चौगरदे लागे लागे, कमीर दनोदे, भिखाला, इसे इसे गांव चौगरदे, जाने बाने, एक जनिया पहलवान भी आदा, लोन, एक लोनिया आदा, बड़े पहलवान थे जब। भाई वो हरी सिंह ने वो भूरू भरने ना दिया, भूरू का बड़ा रुक्का पड़ जाता। मरा बटन है, उसका तो दोगुना लाग गया वो भूर। अरे भाई वो बेरा है ना के जा जाने था, इसा लचकनी में हाथ घाल ने रचका दे जब मरा भूर तो भरने ना दिया। वो है दिन बनिया। लाठियां आले आगे। फिर भाई चौबीसी तो जमागिरी मानी थी मनु दिन, अपना एरिया तो। ओ एरिया मन्ने सुथरा लाग गया उस दिन। अच्छा। जब दो चार लाठियां आले बड़े ने, भाई हरी सिंह कै कमड़ी मारो, भूरा तारेगा। न्यू के न्यू लोग भाज लिए, माने पाए न्यू के न्यू लाठी पकड़ ली, चल दे। अब उन्ने के आदमियां ने? उन्ने के आदमियां ने, नरवाणियां ने। हाँ। जो करियो बारू बामण होया करदा, नरवाण में चलदा, सुकरचंद। हाँ। ये डठीर कह्या करा उन बामणा नाम। हाँ। डठीरा के पांच छोरे गणेशी और कई जने लिकड़ के आए, मैं जाण्या भी करदा कईयां ने। हाँ। लिकड़ के आके नर जब मैंने बोला, "हाथ न ला दियो, वे कट के मर जाएंगे।" हाँ। हाथ ना ला दियो छोरे के। हाँ। इसका मतलब कैथल दा इनका यूं घोळ दिया तो इसके ऊपर लाठी। ओहो हो। हाथ भी कोन लाण दिया। वा धरती तो घणी बढ़िया चाचा। सै कि नहीं? घणी बढ़िया धरती नै वरदान है। भाई, हरी सिंह कुर्ते पहर लिए, भूर नै पहर लिए। अपने तो बैल है। हाँ। बैल है, न्यू ना देखते, अच्छा है, भुंडा बुरा है। बैल पड़े हैं। बैल पड़े ससुरे। हाँ। तो उड़े तेरो निर्वाण है, उसका पिता तो गुजर जाता भूर का, तो उसकी माँ थी। ने बोली, "ये तो जानिए होया करे कि ला, भूर तो हरा दिया ताई।" बोला, "फिर बेटा, की बात से थी, चल जितना जरूरी हार भी गए, ये तो कोई बात नहीं बड्डी।" बोला, "ना, फिर लाठी लूठी न्यू न्यू कर दी।" बोला, "या घणी बुद्धि करी भाई।" तो उड़े भूर पहुंच गया अपने घरां, घोलाई घोली खत्म होगी, देश का लबड़ दपड़ रहा, हम भी देखा भाई के रहा होगा। छोरा वो भाज्या कोनी। हाँ। न्यू बोला, "जब इतनी ठाड़ थी आएगी, अड़े के भाजण का जरूरत से? हाँ। अड़े कोन करण दे, ये बामण हाथ भी कोन लाण दे।" हाँ। और बाकी ये जाटां के थे दोनों। हाँ। डठीर बामणी से है नरवाण में, डठीर सचमुच डठीर है। अच्छा, अच्छा। अड़ियल। अच्छा। तो उड़े गए भाई, हमने देख्या हुआ, बोली, "आजा बेटा रे भूर भाई," बोला, "पहुंच गया के घरां?" देखो, उससे तो वो न्यू करें। अरे हरी सिंह की बात देख, फिर कैथलिए की। भाई भूर पहुंच गया के घरां, मैं भी आ गया, बता ही दो रे। हाँ। हो हो। आजा बेटा, आजा, भाज के जाफी भर ली। ले बेटा, चूची पी ले। ओहो। हरी सिंह ने बोली, "वाह, अरे बेटा बैठ।" बेला भर के दूध का अर घी का गेर कर न न्यू शक्कर गेर दे, पहला गेर के मुट्ठा शक्कर का न्यू चला कर, "ले बेटा, पहला तो दूध पी हरी सिंह। तन्ने ना ही दूं ढेड, लाठी क्या ना की चाली?" अपने छोरे ने कहा। हाँ, भूर ने कहे। अरे यो मेरा बेटा। हाँ, यो मेरा बेटा। हाँ, हाँ, हाँ। वाह होगी कौशल्या कैकई आली। हाँ। भाई इतनी खुशामद करी उस लुगाई ने, या हमने अपनी आंखें देखे हाल बता दिया तेरा। चाचा। चाले हो गए। जुल्म था, सतवंती थी। सतवंती थी। हाँ। और फिर उसकी बात सुन, भूर अनबोल किसा हो भाई। मैं तो निर्वाण में घोलण आया था। और कैथल में चाल, चाहे मैं जीतूंगा ना, जिब भी पड़ूंगा, चाल मन्ने गेर आ तू। ओहो। और जै तेरा कानी कोई न्यू भी कर दे, न्यू भी, हाँ। उसकी काचा ही खा जा। अरे भाई के मारण के हो, हाँ। पहलवान के मारण के हो। ओहो। वो उसकी बताऊं हरी सिंह की। कोई कोई जाम्या जा है। हैं? अर उन मारे। अर उन मारे। मिर्जपुरिये गेल्या वो, उसके लिए खलिए गेल्या मिर्जपुरिया घोल दिया, वो मिर्जपुरिया हार गया। हाँ। और वो ठाडा था। और वो ठा के न्यू गोडा धरे, मेरा धरती पकड़, मेरा गोडा क्यों धरे? और हाथ दिया, मेरा गोडा ठा ले। हाँ। ए मेरे यार, हाँ। चलो तू कुछ नहीं भाई, चल दूध दाध प्या जाए रे ना, मेरा बेटा। देख, प्रेम तो प्रेम हो, धरती का फर्क से भाई। एक पहलवान तो यो म्हारे धर्मपाल मास्टर जी बता रहे, कौन सा था, बूढ़ा होई पाछे खाल ने न्यू हटा दा, खाल पड़िया दी आगे। या उसकी चांदकी। अच्छा। चांदकी पर्दी देखी मन्ने खाल, एक जखाड़ था, 150 रुपये धोरे का। हाँ। जखाड़ तो इसा था, मुर्रा बट्टा क्या न कहे। वो तो खाल हटांदा देखा हमने, घोलदा घालदा नहीं देखा। अच्छा। उसकी तो खाल न्यू पड़िया जे, न्यू हटा जाओ तो न्यू। हाँ। फिर था उसा एक भारी है, खोला बैठ गया, रात ने पसर चला दे पहले मास्यां की। हाँ। और उस जखाड़ ने भी खोल ली। हाँ। और मास का सारा लाग गया, और वो न्यू चोरटे आ दे, पहले खोला ने अच्छी होंदी, उसने काट दे मेरे यार। हाँ। भला वो मेरा बेटा सही मास पे तो यू आडा हो रहा है, मारो घेसड़ी। हाँ। वो जखाड़ के घेसड़ी मारे हुए, हाँ। बड्डा, बड्डे। हाँ। और वो के कह, छोरी चोद की सोण देगी ना, पूंछ ने मारे गई। पूंछ बतावा लाठियां ने। लाठियां ने पूंछ बतावा, मारी में पाड़ लो पुंदड़ भाई। तो इसे इसे पहलवान थे भाई। हाँ, चंद पहलवान ताड़े सुन पे दोरा काम तो मेरा याद है ना। हाँ। अच्छा था वो भी। फिर वह धरती माड़ी थी, देखी, या कहनी पड़ेगी। रोहतक जिले की धरती जमाए माड़ी, अपनी भी माड़ी ये थी। और आगन और भी माड़ी है। वो आगन और भी माड़ी अपने बढ़ गई। तो बैल पड़े हैं, बावलापन में, हाँ। हाँ। उड़े स्याणपत में है। उड़े घणी स्याणपत में। हाँ। हाँ, फलाणा के। हाँ। उड़े तो इसी बोली धरती से, मन्ने एक बळद ले लिया उड़े बस्तपुर ते। और म्हारा नाना लाग गया था सब दिन, उसके छोरे म्हारे मामे रू कुछ उम्र में वो मेरे तै छोटे थे। और अपने आले बळदां ने भी ले जा ना, जो ताला गेल्या जोड़ के देख लियो। मका अच्छा, अरे वो मन्ने बळद इसा ले रख्या, अक उनके बळदां ने एक भी ना गिणन दे। वो तो बस्तपुर में बामण मास में लंगोट पीड़िया बळद लिया था मन्ने तो। हाँ भाई, ले गया, हाँ, जोड़िया। इस जगदीश आले बळद धोरे जोड़िया। तो बाबू के जोड़ा, के कड़े धड़ी, कड़े पासिंग। हाँ। के जोड़ा? हाँ। रे किए कहे रामकिशन तो धावे पड़ेंगे ना भाई। हाँ। मापून जड़ के धावे पड़ेंगे, एक भी गेड़ा कोन्या दिया, एक भी। न्यू पिंडियां का नी मुंह बोड़ के पाछा खड़्या हो गया, पूछ ले तेरे रामकिशन ने। किसे बाबू घणा बद है ना, अपना कड़े धोवे पड़े। ना भाई, मेरे ना जची, मैं तेरी बेबे के ना जचे, तेरी भाण नाना गोडे तेरी। बहुत माड़ी धरती रे छोरी, तो दिमाग तेरे रंभा दिए, फिर भी ना मानते। माड़ी धरती भाई। चाचा, एक प्रश्न और रह गया मेरा। हाँ। पहलवानां का खागड़ का न्यू कहें बुढ़ापा सिद्ध ना हो है। हाँ। झोटा। हाँ। और खागड़। हाँ। और पहलवान। हाँ। गोड्यां तै जाएंगे। अच्छा। गोडे कम ना कर। आपके देखे होड़े बताओ, खागड़ की बताओ, माणस की बताओ। अरे हाली। हाली। हाली के गोडे जाएंगे। अच्छा। जो अच्छा मेरा ही ढाला जो 20 साल हल बा देगा ना, वो गोडे कम ना करे। अच्छा। लाकड़ हो जाएंगे। ये लल्लू पंजू हाली दिन का में कंधे ना, जो मेरे वर्गा सही पीट के बा देंदा, उसका तो साढ़े सत्यानाश हो जाता। पहलवान मन्ने दिमाग तक जांदा दिख्या बुढ़ापा में। दिमाग तो पहलवान को है कौन करता। ना, आखिरी में तो कति बावले हो जाए। ना, आखिरी में नहीं, पहले में ना होंदा। कोई एक आधा वो हैरी सिंह वर्गे के। हाँ। ना तो दिमाग कोई नहीं करता इनके। हाँ। दिमाग को तो पहलवान खड़े होंगे फिर। हाँ। वो तो सिर्फ उड़े उड़े दिमाग से घुलना, घुलना वाली जगह। उड़े उड़े है। उड़े उड़े है। और चालबाजी में कोनी। चालबाजी में कोनी। जगदीश देखे हमने जारी वाला, तो 6.5 फुटा, 7 फुटा। और दोनों गोड्यां तो न्यू मास नु आऊं, देव इलेक्शन लड़्या जी। हाँ। ये न्यू बोचना वा के बात बना दिए, गोड्डे ना काम कर दे, मातरी बेबे दे, तू खागड़ पड़्या, वो दे गोड्डे ना काम कर दे। हाँ। और मेरा गेल्या बनी भाई। हाँ। जब बंदा लिकड़ जांदा, पानी पर जांदा, और 20 साल बंधन हो गए थे ने, हाँ। जब मेरा उठ्या ही ना जांदा नहीं, एकदम तो उठण की सोचदा ने, हाँ। ये दोनों गोडे बंद है, उठ्या नहीं। फिर भाई, मन्ने खेती छोड़ने की सोच ली। हूँ तो हल तो मन्ने 30 साल बाया है। हाँ। फिर सही जात का हल तो 20 साल बाया हमने। हाँ। ये गोडे जब बंद हो लिए ना, 5-10 साल फिर भी खबड़ खिंचा तो करया है। हाँ। भाई, मैं जींडी कर गया सुरेश। हाँ। गोड्यां की बताऊंगा तेरा आगे। हाँ। और भाई, ये गोडे जमाने दुखी गए थे चल के। हाँ। काम छोड़ दिया। हाँ। भाई, क्या नु उकड़ू बैठना है, क्या जल्दी उठना है, अपने जो कल पादर लग गई, नु ला लेंगे। हाँ। छोड़ दिया काम। हाँ। खेत की धरती लोगां ही बोया दे, फिर समड़ा वाला ली थी थोड़ी मोल, वा बेच के नरजींद प्रॉपर्टी का काम संभाल लिया। हाँ। ये कोई दिन तो तेरे दादा दादी गांव में मरोड़ करे रहे, फिर मैं उन्हें ले गया उस पहचान वाली फील्ड में ठा ले गया, मैं कोन्या काम चाल रहा, चलो। हाँ। अरे एकले मरोगे के डूब गए? हाँ। और ऊपर ढूंढ पड़ गए, आड़े मखा जल चढ़ गए, के करां? जब अपने जल घणे चढ़ गए थे, पहचान वाली फील्ड में। या तो तेरा याद है। खूब है, ये काल थे या तो। तो भाई मैं उड़े ले गया, तो उड़े मेरी माँ के घणा आड़े पांसू में दर्द लाग गया रहने। और भाई आड़े गोपाल मोचन मेला भरे एक सरदारा, दो तीन तीर्थ सैं न्यारे न्यारे। इसमें बिलासपुर सै जगाधरी है। इसमें जिला जगाधरी ये बन गया, इब तो समझ ले। हाँ। पहले यो इससे यमुनानगर था। यमुनानगर भी नहीं था, यमुनानगर भी पाछे ही बण्या है। और नाम था इसका ससुरा की पानीपत में थी कराई है। ना, पानीपत भी काल बण्या है। अच्छा, फिर करनाल में होंगे भी? कुरुक्षेत्र में। नहीं, कुरुक्षेत्र। करनाल में होंगे फिर। कहते करनाल में और कह अम्बाला में। हाँ। हाँ, अम्बाला में, जगाधरी, बिलासपुर, गोपाल मोचन, अम्बाला में। हाँ। अम्बाला में थे ये, अम्बाला के निकले ये तो। हाँ। और कुछ एक आधा होगा तो इनमें जो कुछ बताऊं, ये न्यारे न्यारे इसमें करनाल में होंगे। हाँ। ये और तो मेरे यार, मेरे दौर बने, सारे काल बने ही चले। तो उड़े एक मसरौली गांव है जो है टावे ने बस जा है, न्यून ते तो हिमाचल की सरहद। वो गाम बताऊं। सिंधु था एक सरदार, सिंधु। सिंधु अपने जाट भी हैं गोत के और सरदार भी। हाँ। तो वो माछरौली गाम सै एक रोड के ऊपर छोटा। हाँ। उड़े ले जाओ, बोला, बुढ़िया ने भाई टीके लावे है, बात हो रही ना नहीं। हाँ। बोले, भाई ले जावांगे, बुढ़िया के दुखी देखी जाए। हाँ। तो वो उड़े ले गए, वो न्यूं तो सै यू सहारनपुर की सीम आ जाए इसकी, उत्तर प्रदेश की। आ जाए। और न्यूं हिमाचल की। समझ गया। और उरां अपना हरियाणा की। देखा है, उड़े पेड़ अर आम इतने कसूते। कसूते हैं। हाँ। एटावा है उस शहर का नाम, एटावा। कुसुम्बरी देवी है उड़े माता उड़े। हाँ, तो भाई उड़े मन्ने वो ले गया, दो तीन ने ले गया, घणे हो गए टीके लवाणिए। हाँ। हमने भी ले चलो, हमने भी ले चलो, दो तीन हो गए। हाँ। गए उड़े जाकर न टीके लवाए बुढ़िया के। वो इतनी लंबी सिरंज भर के और सुई घाल के न उसमें न्यू को लांदा कि न्यू टीके जो को लाऊं, भाई न्यू ला दिया, कि न्यू ला दिया ना। वो न्यू लावे है, जड़े बाहो ने, तेरे कड़ में है, देख, मेरे गोड्यां कै लाए फिर उसने। माड़ा माड़ा न्यू चोंदा रहे, वा दवाई। माड़ी माड़ी दवाई चारों साइड। चारों साइड, ना कोनी, को 10। हाँ। 10 बार सुई न्यू करे। चुभोए जा, दाबे जा, चुभोए जा, दाबे जा, दोनों गोड्यां कै उसने न्यू करया मेरे कै। और वो आग लाग गई गोड्यां में, जणु फूक दिए। और बुढ़िया भी न्यू करे, जल गई रे। वो बुढ़िया का तो मखा, सिंधु साहब के करूं, बड्डा आदमी था। बोला, तेल दी मालिश करो, तेल दे ओए, तेल दे। वो छोरा है सरदार का, तेल लिया, वो तेल की मालिश करी, बोला, उन्होंने मेरा भी मां जल गया, बोला, तेल दी मालिश कर ले, तेल दी मालिश कर ले, कोई नहीं। ए, बारा पानी दा हो जाएगा, तेल दी मालिश कर ले। मखा, के हो रहा है इनमें रोग तो बता दे सिंधु साहब। हाँ। ओ, की हो रहा, ग्रीस खत्म हो रहा यार। हाँ। मखा, ग्रीस इब्बे तो, मैं तो बालक सूं, इब्बे की खत्म हो गया इनका। अरे बालक बड्डा मतलब नहीं है, काम का मतलब है, काम घणा कर दिया। हाँ। ग्रीस खत्म हो गया इनका। हाँ। तने सांसें नहीं आने दिया इन ताई। हाँ। मखा, अच्छा भाई रे, आज तेरा आगे बताऊं हूँ, तने बात छेड़ दी है, गोडे मेरे उस दिन पाछे ठीक सैं। अच्छा। कम से कम 20 साल की, 25 साल की बात होगी भाई। चाला पाट गया। हैं? चाला पाट गया। मेरा नहीं, बोड़ गई, इनमें दर्द होया है, पिंडी भड़के ही, सांचल भड़के ही, गोड्या में नहीं दर्द होया उस दिन पाछे। और मैं दादी ठीक हुई? ना, वा कोन ठीक हुई। उसका के था, अब उसका गुर्दा गल रहा था। हाँ। एक लवा का। हाँ। और वो गुर्दा गले तो ठीक होंदा है कोना, चाहे कोई किम्मे कहीं जाओ, इब थारी बाणे मरगी गुर्दा में तो। हाँ। तो एक वाला तो जिंदा रह जा है, उसका तेरी दादी का तो एक जमा खत्म हो रहा था, वो न्यू कही, भाई मेरा तो मिटदा नहीं। मखा तेरा तो मरे मिटेगा, माँ भी मेडिकल में, रोहतक, जींद, अस्पताल में, सारे हंडाई। चलो, ये थी चाचा पहलवाना ही बात। पहलवान वाली बात। पहलवाना बुढ़ापा खराब है। खराब सै, खागड़ का। खागड़ का भी। खागड़ का पर यू भी खराब सै, बिश्नोई कौम में पहले भूंडा काम था।